तो आमर ए बाटण कषा चलला देख माछ गोटे देखी दियो भल देसी माछ छोट छोट काठीपड़ा देख पानी दिहला है बाटण हो जाइए पानी दिया चलला देखुए देसी माछ भल ओला है मसला मसली सब पड़ो ए मसला टे पकईदे आमर माछ भात आ सोयाबीन तरकारी होती रोसई सब सरीगला देखिया खाइया केमती टेस्ट लगुच हाँ।